स्क्रीन पर गाना लौकत नु के बबुआन के राशि में बदमाशी लिखल बा। तो जे कि पहिले गाना आइल बा टुनटुन भैया के राशि में बदमाशी लिखल बा। दीपावली फिल्म से रिलीज होइल बाटे। तो ई बहिनचोदवा फिर जाके धर्मवीर सिंह वहाँ जाके फिर दो कॉपी गाना गा देता है। ई जवान माने अहिरन ब्रदर्स सोना बबुआन पकड़ लेता अपन, ठीक बा। एकर गाना बहुत कॉपी बाटे। हम जाके तरफ एक पूरा सब गाना के वीडियो बताइम। जहाँ गावल बाटे मनु अलबेला के नाचे बलमुआ खेसारी स्टाइल में। फिर से फिर टुनटुन भैया लिख गइले बाड़न के हिरान के पसंद जो ना जरा किन्ना जला छिया जला सब गाना कॉपी हो गइल सेव था में कौन सिंह नाम लगा दिलवा खेसारी वाला में आई में लगा दिलवा टू ठीक है हिरान वाला बबुआन वाला एकर सब गाना चोरी रहता ठीक है भाई लोग तो एकरा के सब ये सपोज मार के रिपोर्ट बंद करो लोग एकर वीडियो हां हां और मरले मानी 5-6 रिपोर्ट मरले मानी और मारबे करम जब तक के थी कहत के बेटा कॉपी मत कर ये कॉपी खातिर बहुत कुछ हो जाता ठीक बा ये कॉपी मत मत कर फिर चलो लोग तो दूसरा का गाना 5 बजे शाम के रिलीज होता प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट से गाना के नाम है नायका भतार लिखले बाड़े छोटू यादव और संगीत बजा आर्या शर्मा के छोटू यादव लिखले बाड़े बहुत मस्त गाना है सब जाके सुनम जा प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट 5 बजे शाम को रिलीज होता है तो जा गाना के सुने जाओ भाई के प्यार से बात दीजिए प्रमोद भैया के और ये गाना के लिए यही गाना भगवान के राशि में बदमाशी लिखले बाटे यही आर सैदी या बहन चुदाव सुन लेते हैं और जो कॉपी कल छोड़ दे यही गाना वाला ठीक है गाना में पांच खेल दे तो चलो वीडियो के जरूरत नहीं अगर स्क्रीन पर जो चैनल का फोटो रखो अगर फेसबुक वीडियो देखा था तो जाके सब्सक्राइब करो लोग चैनल के हमारे यूट्यूब के अमरेश ईरान लिखो तो ऊपर हमारा चैनल आ जाए तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा के ऑल कर दियो तो जब भी हम वीडियो डाली आपके पास नोटिफिकेशन पहुंच जाए तो चलो जय भोजपुरी समाज।